बोले गुरु घासीदास बाबा की। नाम के जड़ी हो सत्य, नाम के जड़ी ला पीलव, पीलव रे संत जन। नाम के जड़ी ला पीलव, पीलव रे संत जन। नाम के जड़ी ला सत्य, नाम के जड़ी पीला, पीला हो संत जन। नाम के जड़ी पीला, पीला हो संत जन। नाम के जड़ी हो सत्य, नाम के जड़ी हो सत्य, नाम के जड़ी हो सत्य, नाम के जड़ी। ये नाम के जड़ी ला सत्य, नाम के जड़ी ला, नाम के जड़ी ला सत्य, नाम के जड़ी ला। ये नाम के जड़ी हो सत्य, नाम के जड़ी हो सत्य, नाम के जड़ी हो सत्य, नाम के जड़ी। ये नाम के जड़ी सत्य, नाम के जड़ी ला सत्य, नाम के जड़ी ला सत्य, नाम के जड़ी ला। ये नाम के जड़ी हो सत्य, नाम के जड़ी ला पीलव, पीलव रे संत जन। नाम के जड़ी ला पीलव, पीलव रे संत जन। नाम के जड़ी ला सत्य, नाम के जड़ी पीला, पीला हो संतो जन। नाम के जड़ी पीला, पीला हो संतो जन। ये जी। दूसरा में नाम के जड़ी ला कोन पीस? कोन ए? पहले में राजा हरिश्चंद्र जी, दूसरा में कोन पीथे नाम के जड़ी ला? कोन ए गा? नाम के जड़ी ला सती अनुसैया पिए, वो अनुसैया पिए हे। नाम के जड़ी ला सती अनुसैया पिए, वो अनुसैया पिए। सती अनुसैया। जय हो। जेन माता पिता के श्राप के कारण अंधरा के संग में बिहाव होगे। हाँ। जेन अंधरा ला अपन पति मान के सर्व हाँ वो। देवता मान के हाँ। स्वीकार कर लिस। वाह भैया। और स्वीकार करके ओकरे साथ में अपन जीवन बिताए के संकल्प लिस। जेन जब मोर पति अंधरा हे, मोर पति कोनो ल देख नहीं सके, तो मैं काबर दुनिया ला देखाऊं? मोर पति जब सत्य हे, तो मैं भी सत्य रहूं, ऐसे मन में सोच के वाह, वाह, गा। सती अनुसैया अपन आँखी में पट्टी ला बांध लिस। बांधे लगी। कहे गांव बस्ती ला छोड़ के भक्ति करे बर, हाँ। भगवान के आराधना करे बर, हाँ। दुनिया ला छोड़ के, गांव ला छोड़ के जंगल में जाके कुटी बना के रहे लगिन। रहे लगी मैया। वहां पे दोनों हाँ। नर नारी मिल करके परम पिता परमात्मा के आराधना करे। याद करे लगी। नाम के जड़ी ला सती अनुसैया पिए, वो अनुसैया पिए हे। ये नाम के जड़ी ला सती अनुसैया पिए, वो अनुसैया पिए। ये अनुसैया पिए हे, अनुसैया पिए हे। आय अनुसैया पिए, अनुसैया पिए। ये अनुसैया पिए हे, अनुसैया पिए हे। अनुसैया पिए, ये अनुसैया पिए। ब्रह्मा विष्णु हम ओकर का करी रे संत भाई, नाम के जड़ी ला पीलव, पीलव रे संत जन। नाम के जड़ी ला पीलव, पीलव रे संत जन। नाम के जड़ी हो सत, नाम के जड़ी पीला, पीला हो संत जन। नाम के जड़ी पीला, पीला हो संत जन। सती अनुसैया अपन दोनों भगवान के जब भक्ति में रमिन, हाँ वो। सत ज्ञान, आय। सतीव्रता और पतिव्रता दोनों के शक्ति जब ला प्रदान होइस, बाबा। राजा इंद्र मन में विचार करे तो दुनिया में सबसे बड़े तपस्वी बन गे, सबसे बड़े भक्ति बन गे, ना जाने अगर भक्ति में प्रसन्न हो जाही भगवान, हाँ, तो ना जाने मोर इंद्रासन ला तो मत मांग ले, ऐसे जीव में डर के। वाह, वाह, वाह। ओकर लिए कूटनीति अपनाइस। वाह, वाह। तीनों देवता के पास में जा करके तीनों देवता ला धिक्कारे लगी, धिक्कार हे तुंहर तीनों देवता मत एक बार बढ़ाते कर रहा। एक नारी भक्ति करके दुनिया ला जीत ली। जीत ली। तो तुम लोग कौन पूछने वाला है दुनिया में? वाह, वाह। तीनों भाई के मन में हाँ। गुस्सा आ गे। आ गे, आ गे। और तीनों भाई मन में विचार करिन कि हमर रहत ले एक नारी दुनिया में सबसे श्रेष्ठ होवय। हाँ भाई। कोनो भी प्रकार से ओकर तपस्या ला भंग करना हे, मन में विचार करके। भैया। ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों भाई मन साधु के भेष बना करके, भिखारी के भेष बना करके चले गए वही जंगल में। आहा। जहाँ पर सती अनुसैया अपन नर नारी मिल करके तपस्या करत हे, वहीं पर पहुंच करके अलख निरंजन, अलख निरंजन, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि बोले लगी। सती अनुसैया आवाज ला सुन करके आँखी में तो पट्टी बंधे दरवाजा में आकर के बोले कि महाराज भिखारिया, मोर पास जंगल में का चीज हे, का चीज ला मैं भिक्षा दऊं? देवं भाई। जो पान फूल, हो। फल फूल रखे गए, वही थाली में ले जा करके, आहा। लो महाराज भिक्षा लो, दरवाजे में आज खाली हाथ काबर भेजंव, जो मोर पास में हे वही मैं देता हूँ महाराज जी की भिक्षा दे। बोले लगी। तीनों देवता मन बोले, वहां साधु के भेष में हो। अरे लड़की, हम ऐसे वैसे भिखारी नहीं हैं, हमारे मन इच्छा भिक्षा दोगे तभी लेंगे, नहीं तो नहीं लेंगे। या। तो मन इच्छा भिक्षा का चीज है महाराज? मोर पास तो कुछ ऐसे नहीं, तेरे पास बहुत कुछ है। हाँ। तो का भिक्षा बता महाराज, मन इच्छा भिक्षा में का चीज ला दे सकत हूँ, बता। हाँ, हाँ, हाँ। तो कहे, तुम निर्वस्त्र होकर के हमें दान दो तभी लेंगे, नहीं तो तुमको श्राप देंगे। श्राप देंगे, बोले लगी भैया। सती अनुसुईया धर्म संकट में पड़े, सामने मोर पति हे। हाँ। अबे तीन देवता मन आ करके, तीनों ऋषि मन आ करके दरवाजा ला घेरे बैठे कि मोला मन इच्छा भिक्षा दे दे, नहीं तो श्राप देबो बोलथे, नहीं तो सब तपस्या हा नष्ट हो जाए। भाई। मन में सोचे लगी। हाँ। ढाई कदम पीछे हट के अपन पति के तरफ ल देखे लगी। एक नजर में तीनों देवता के ओर ल देखे लगे। वाह, वाह। मैं का करंव महाराज, दुनिया में मोर तो सभी चीज खतम होत हे। हरे, हरे। मोर धर्म, कर्म, योग, तपस्या सब चीज भ्रष्ट हो गई। जात हवय। का उपाय करंव? का के? ये मन में सोच करके धर्म संकट में पड़े पड़े रोते हुए विलाप करे लगी सतनाम परम पिता परमात्मा के। जय हो। कि आज दुनिया में तहीं हस, जेला तो मैं देवता समझेंव, जेला परमात्मा समझेंव, तेर मन साधु के रूप में आ करके दरवाजा ला घेरे बैठे हवय, मैं का दान दंव एमन ला? वाह भाई। अवे समय मोर भरे संकट में कोन खड़ा होवय? कोन खड़ा होवय? ये मन में सोच के सती अनुसुईया, हाँ, वो सतनाम परम पिता परमात्मा के नाम ध्यान लगाए लगे। ध्यान लगे। बोले गुरु घासीदास बाबा की जय। बोलो सतनाम पुरुष पिता की जय। सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास, सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास। सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास, सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास। सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास, सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास। सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास, सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास। हे तन मन खुआर करे, घर बन छोड़ डारे। हे तन मन खुआर करे, घर बन छोड़ डारे, अटल कर विश्वास। जय हो। सतनाम के पुजारी बन गे गुरु घासीदास, सतनाम के पुजारी बन गे गुरु घासीदास। नाम के पुजारी बाबा गुरु घासीदास, सतनाम के पुजारी बाबा गुरु घासीदास। सतनाम के पुजारी गुरु घासीदास, सतनाम के पुजारी बन गे गुरु घासीदास। सती अनुसुईया वहां पे हाथ जोड़ के प्रणाम करते हुए सात बार सतनाम के ध्यान लगे। सतनाम ललित वही वचन केवल याद है, जेला सहाजन जीव अमृत देह तेन अमृत के ख्याल आगे, कथे मोर पास तो अमृत हवे, निर्वस्त्र होके यही अमृत ल मैं दे दंव। दे दंव भाई। ये मन में सोचे कमंडल में पानी रखे रहे, तेने पानी में सात बार सतनाम सतनाम सुमरन करके वही पानी ले जा करके जब ओकर ऊपर में लो महाराज एक छोड़िस, त तीनों के शरीर में जेन पानी पड़िस तेकर से तीनों मन बच्चा हो गे। या, बहुत बिना वस्त्र के बच्चा हो गे, लइका मन बरोबर रोए लगिन। ए लइका मन के करई ल देख के सती अनुसुईया तीनों लइका ल उठा के घर में लालिस अंदर में, हाँ। अउ अंदर में लाके पलंग में सोवा दिस। वाह, वाह, वाह। कहे, तुम निर्वस्त्र होके भिक्षा मांगना चाहते हो ना, हाँ। तो लो निर्वस्त्र होके मैं भिक्षा देता हूँ। जय, जय। तो लइका मन का भिक्षा लेना, नान नान लइका मन का भिक्षा लेना, तेला बोलो, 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 बोले, लेकिन का चीज ला बोला? का चीज ला इशारा करिन, हाथ ले, हाथ ले अंगूठा ल चिचोर के इशारा करिन कि हम लोग गोरस चाहिए। हाँ। तब सती अनुसुईया सात पुरुष के कपड़ा के ओलवास देवा करके, हाँ। सात धार गोरस ला पिलाए लगिस तीनों लइका मन। जय हो मैया। यही प्रकार से, हाँ। लइका मन ला 6 महीना रखे लगिस। हाँ भाई। जेन दुनिया में हाहाकार माच गे कि देवता मन कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए? बता दे गुरुजी। देवता मन के नारी मन खोजे लगिन, हमर पति कहाँ चले गए? कहाँ चले गए? व्याकुल हो। हाँ, अंत में नारद जी आकर के बताने लगे कि तुम्हारे पति हा मिले ना मिले, हाँ। सती अनुसुईया के पास तुम जाके गिड़गिड़ाओ। तुम चले जाओ। अर्जी बिनती करो, यदि दही नहीं दही ओकरे ऊपर में। हऊ, हऊ। तो का करें, पति के कारण में जा करके सती अनुसुईया के पास में गिड़गिड़ाइन, हाथ पाँव जोरिन, बिनती अर्जी करिन, त ले दे में ओकर बिनती ला सुन के सती अनुसुईया वही अमृत ला दे करके जो सहाजन जी दे तेने अमृत ला दे करके, हाँ। ओकर तीनों देवता मन ला साक्षात प्रकट करके फिर वापस प्रकट करे लगी। ये प्रकार के सतनाम के अमृत के, हाँ। प्रमाण ला सतयुग में बताइस। बताए गे। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। तो ये प्रकार से, हाँ। सतयुग की कथा ला बताए गिस। सतयुग के बीतने पर, हाँ। सतयुग के जाने पर, अब आगे त्रेता युग। त्रेता युग में सतनाम परमपिता परमात्मा हंसा ल उबारे बर, ये 52 लाख हंसा ल मुक्ति दे बर, फिर वही तीनों सब देवता मन ल भेजिस। सब देवता मन यहाँ अपन अपन स्थान में विराजमान लीन, जन्म लीन, नाना प्रकार के लीला चित्र करिन। हाँ। ये हंसा ल उबार नहीं पाइन, मुक्ति नहीं दे पाइन, तेकर नाम से फिर त्र्यंबक नाम के ऋषि ल वहाँ पर भेजिस कि जाके बेटा हंसा ल उबार के ला। भाई। ते त्र्यंबक नाम के ऋषि वहाँ पर जा करके जन्म लेके ना धरती में ना आकाश में, एक बरगद के पेड़ में, डाला में ऊपर तरफ पैर और नीचे तरफ मुंह ल करके तपस्या कर। तपस्या। 24 घंटा में एक बार वो पेड़ में ओकर मुंह स्पर्श होवे, जेकर से छिलका निकले, रस निकले, गुदा निकले, जो भी निकले, वो ओतके ल ग्रहण करके वो 24 घंटा तपस्या करे। वाह, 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 वाह। या प्रकार से वहां से सतभक्ति ले बताए बर ऋषि, मुनि, साधु, संत मन ला, सब ला सत ज्ञान ला, हाँ। योग, तपस्या, वैराग ला बताए लगिस। हाँ जी। जब 14 साल के वनवास से श्री रामचंद्र जी वापस आइस, वापस आ गे। राज तिलक मिलिस। हाँ। राज दरबार में बैठ करके मन में विचार करे लगे, मैं 14 साल ले बाहर में रहे हूँ, हाँ। न जाने यहाँ के मन मोला जानथे कि नहीं जाने, हाँ। मोर राजा मन ऐसी मन संतुष्टि कि नहीं संतुष्टि, तेकर ले मैं जाके पता लगाऊँ। 12 बजे रात के राजा रामचंद्र जी निकल के खोजे लगिस। तो गांव भर में आनंद मंगल सब होत रहे, लेकिन एक ठन छेवाट के घर में एक बाम्हन रहे, हाँ। वो बाम्हन के घर में दुख पड़े, रोवत रहे। वाह, वाह, वाह। रामचंद्र जी मन में जाके, मन में विचार करके सोचिस कि, हाँ। ये मन काबर रोवत हे, मोरे कारण में रोवत का, अइसे जा करके पूछिस मन ला। हाँ। त कथे, भैया, हम तोर कारण में नइ रोतन महाराज। नहीं। हमर बेटा जवान तेन मर गे। या। काल जो भागवत पढ़ के आवत हे रात के समय, हाँ। रास्ता में कोन अइसे साधु, कोन अइसे तपसी हे, कोन अइसे जादू मंत्र वाले, तेला देख के मोर बेटा चमक झझक के मर गे। वाह, वाह। त मोर राज में अइसन जेन 10 मुड़ के रावण ला मैं मार के आंव, हाँ। तेकर राज में अइसन कोन तपस्वी हे, अइसन कोन जादू मंत्र वाले जेला देख के कोनो आदमी मर जथे। मैं देख लेथंव जाके। ये बात ला मन में विचार लगा के तीर कमान निकालिस, 108 मंत्र पढ़ के शब्द भेदी बान में वहां पर रामचंद्र जी वहीं से मार दिस। जाके त्र्यंबक नाम के ऋषि के छाती में पड़ गे। वाह, वाह। धन्य। त्र्यंबक नाम के साधु के ओकर मुखारबिंद से का निकले? का निकले? राम नाम मा काम नहीं, काम नहीं। अउ हरि मा सब मरी। मरी। कबीरदास मा खजा परी, ओ कोन नाम मा तरी। जेन राम के नाम ला लेके मैं तपस्या करे हूँ अधर में रह करके, हाँ। वही राम आज मोर पीड़ा नहीं समझ पाइस, मोर भक्ति ले नहीं समझ पाइस, ते राम नाम में कोई काम नहीं है। वाह, वाह, वाह। या प्रकार से वहां से त्याग करके, भक्ति वैराग्य ल बता करके अगले के युग में चले गए। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। आगे द्वापर युग। हाँ। द्वापर युग में बाबा जी, हाँ। हरिशंभु नाम के ऋषि होकर के सत्य ज्ञान ला बताइस, सीपा भगत ला चेला बना के, वाह। सत्य ज्ञान ला बता के, हाँ। जतका साधु, योगी, तपस्वी, ये सब मन ला सत्य ज्ञान, भक्ति, वैराग्य के रूप रेखा बता करके, ज्ञान शब्द, हाँ। साखी बता करके वहां से मुक्त करिस। जय। जेन प्रकार से हाँ। द्वापर युग के बीतने पर, हाँ। आगे कलयुग। कलयुग लगे, लगे। जेन कलयुग में परम पूज्य गुरु घासीदास बाबा के रूप में जन्म ले हे। हाँ। तो वहां पर भी सब देवता मन ला बोलिस कि जाकर के तुम कलयुग में जन्म लो, लेकिन कोनो देवी देवता मन साक्षात प्रकट होवे बर कोनो तैयार नहीं होइन। नहीं। त कहे, कलयुग के पार ला कोन लगाही? हाँ, हाँ। कलयुग के हंसा मन ला कोन उबारही? कोन उबारही? एकर बर तो कोनो ल जाय ल पड़ही ना। आहा। ए मन में विचार लगा के, हाँ। फिर सतनाम परमपिता परमात्मा साजन ल कहे कि बेटा तैं जा। तैं चले जा। मैं दो युग, तीन युग ला भोग के आगे, तीन युग ला उबार के आगे, नाना प्रकार के दुख तकलीफ ला भोग के, लेकिन कोनो हंसा मन ला अतेक ध्यान नहीं रहे, नाम पान शब्द साखी अउ धर्म के ज्ञान बर ओतेक कोनो आदमी इंटरेस्ट नहीं रहे। नहीं है, नहीं है गुरुजी। अब जात हूँ मैं कलयुग मा, तो तीन युग मिल के एक युग बने कलयुग। ये बहुत बड़ी युग है, या बहुत बड़ी युग मा, हाँ। मोला ऐसी चीज दे जेन मा मैं 52 लाख हंसा ल पार करके ला सकूं। ला सकूं। तब सतनाम परमपिता परमात्मा नाम पान शब्द साखी पांजी परमाणु ठेंगरी मुक्त मणि प्रकाश मणि बोध मणि, हाँ। हर प्रकार के शब्द ल बंगला पान में बोध करके बेटा, हाँ। ए ले बीड़ा ल मैं तोला देथंव, तैं धर के जा। चले जा। कोई प्रकार से तैं हंसा ल उबार के ला ले। हाँ भाई। नाम ल पाके, शब्द साखी ल पाके साजन जी वहां पर तैयार हो गए। कहे, पिता जब अतका कन तैं बोझा मोला दे देस, अतका कन नाम पान ला दे, त मैं जात हूँ हंसा ल उबार के बोझा म बांध के ला देथंव। ला लेथंव। चार बोझा मांगे। कथे, हाँ बेटा, बोझा मत लाबे, बोझा के मन भसक जही। हाँ, हाँ। बोझा के मन भसक जही? हाँ। मैं चमचम ले डोरी में बांध के लाहूं, कइसे बोझा के मन भसक जही पिता? वाह, वाह। कथे, बेटा, अइसन बात नहीं है, वो जीव मन बड़ा बिच्छल होथे। बिच्छल होथे। जतका संसार में दाई ददा, बेटी बेटा, मौसी मौसा, मामा मामी, रिश्ते नाता, समधी सगा मितान, हाँ। जतका बनाबे तेन मन सब स्वारथ के। स्वारथ के। खाए बर होही अउ ले बर होही, सब आ जाही। आ जाही। ए वाले कहूँ काम रही ना, हाँ। 5-5 हजार रुपया धर के आहो कबे त कोनो नहीं आवय, सब झन भसक जाही बेटा, तो बोझा के बांधे में बोझा म नहीं बंधावय। नहीं बंधावय गा। एकर ले बेटा बोझा म मत लाबे। हाँ। बने बताए ददा, बोझा म नहीं लावंव, मैं जाथंव काबा म लाहूं धर के। आहा। हाँ, काबा म मत लाबे बेटा, मत लाबे। काबा में धरबे, उहाँ जाबे त मितान ला, समधी ला अउ भाई ला। हाँ। जब जरूरत पड़ जाए त भाई मेर जाबे त भाई खसक दिही, मितान मेर जाबे त मितान खसक दिही। काम लगे काम हे, नहीं फेर तैं कोन मैं कोन। वाह, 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 वाह। एहू मन साथ नहीं देवे। नहीं देवय गा। तो बने बताए ददा, मुठा म धर के लाहूं हंसा ला, वाह। एक महीना म तेहू लाहूं। जाए। मुठा म मत लाबे बेटा, मुठा के मन बुलक जाही। बुलक जाही। मुठा म तोर संसार कलयुग म कोन धराय, बेटी बेटा अउ घर के बाई भर मुठा म धराय, बाकी मन तोर मुठा म नइ धरावय। नइ धरा एहू मन काम लगे, समय लगे, खसक जाही। मुठा के मन कतका भी बुलकही, बेटी के शादी हो गे, अपन मइके ससुरार चले गे, हाँ। बेटा के शादी हो गे, वो भी अपन बाई म भुला गे, निकल गे। अउ दो झन डोकरी डोकरा बांच गे, हाँ। बने बने रहि गे, चल गे, नहीं त फेर उहू रेंग दिही कोड़ा। रेंग दिही, मुठा के घलक बुलक जाही, कोई भरोसा गारंटी नहीं, वइसन मत लाबे। हाँ। त पिता जब बोझा म नइ आवय, काबा म नइ आवय, मुठा म नइ आवय, त मैं काय करे बर जाहूं? कामा लाहूं अउ काबर जाहूं? नहीं, नहीं बेटा, तैं जा। जा, जा। चिमटी म तैं धर के लाबे, दुनिया संसार के हंसा मन ला बने छांट लेबे, निमार लेबे, पछीन लेबे, फून पछीन के, हाँ। साफ सुथरा करके एके ठन दाना भरे लाबे, लेकिन जा तैं हंसा ला नाम पान दे के, शब्द साखी सुना के हंसा बोध करके लाबे। लाबे बोले लगी। तो वही बात ला ले करके, हाँ। एक चिमटी हंसा ले बर चले आइस। आगे, काल आगे। निरंजन जम्मू दीप म घेर लिस। हाँ। मानसरोवर में देख करके कहे कि तैं कहाँ जाबे, तेला बता, कहाँ जाबे? मोर रहत ले यहाँ 4,84,000 फांसा हे, मोर जगह ल बांच के तैं कहाँ चल देबे, के कोन ला ला डरबे? वाह, वाह, वाह। मोर 4,84,000 फांसा देखत हस। हाँ। कहे तोर 4,84,000 फांसा कोई आशा नहीं हे, मोर एक नाम के पूरा आशा हे, एके नाम म मैं हंसा ल उबार के ला लूं। हाँ, हाँ। नाम ल शब्द ल सुनाय त काल निरंजन रस्ता दे दिस। हाँ। आगे के रस्ता म त्रिकुटी घाट में जहाँ पर देवी अष्टंगी अपन माया ल फैलाए, फैलाए। 12 फुट के कांटा म रूंधना रूंधे, वाह, चम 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 करत हे, लक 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 देह करत रहे। एक हाथ में खांग, एक हाथ में खप्पर धरे वहाँ पर खड़े। हाँ। कहते, तैं मोला छोड़ के कहाँ चल देबे, मोले नाव के ओ पार, मोला अमृत पानी ल दे, मैं पी के मैं सब संसार पार लगा दूं। जय हो। कहते, तोला नइ दंव मैं अमृत पानी ल, मैं जात हूँ हंसा ल उबारे बर, मोर रास्ता दे, नाम पान ल सुनाय तहाँ देवी, हाँ। वहाँ पर रास्ता दे चले आइस मृत्यु लोक में। वाह, वाह भाई। तो सतनाम परमपिता परमात्मा के भेजे साजन जी आकर के दुनिया में देखे कि कोन जगह में जांव, कोन देश में जांव, कोन भुइयां में जांव, अइसे मन में विचार लगा के विचार लगाए लगी। खोल के देखिस। हाँ। अमेरिका ला, रूस ला, जापान ला, ऑस्ट्रेलिया ला, श्रीलंका ला, सब ला खोजे लगी। कोन देश में मैं जांव? हाँ। त कोनो देश में धर्म नहीं, कोनो देश में कर्म नहीं, कोनो देश में खान पान सही नहीं, कोनो देश में झूठ लबारी, कोनो देश में बेईमानी, या प्रकार के देखी त वहाँ जाए के मोर ला रास्ता नहीं है। हाँ। छांट के मन में विचार करके हिंदुस्तान ला पसंद करिस, कथे हिंदुस्तान बढ़िया है, वहाँ पे कोन जगह में जांव हिंदुस्तान में? चलना चाहिए। तो कोन राज्य में जांव? कौन राज्य में? हरियाणा में जांव, उत्तर प्रदेश में जांव, हाँ। पंजाब में जांव, छत्तीसगढ़ में जांव, कहाँ पे जांव? कहाँ जांव? ये मन में सोच के देखिस त सबसे दयालु, सबसे कोमल छत्तीसगढ़ में पाइस। जय हो, जय हो। छत्तीसगढ़ में आकर के चयन करिस, यहाँ पर मैं जन्म ले हूँ। वाह, तो काकर घर में जन्म लंव, राजा घर लंव, नेता घर लंव, गौंटिया घर लंव, पटेल घर लंव, काकर घर लंव? या, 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 या। ब्राह्मण घर लंव, क्षत्रिय घर, वैश्य, शूद्र, काकर घर में जाके जन्म लंव, अइसे मन विचार करके छांट के देखिस त मैं किसी के घर में नहीं जाऊँ, संत होही तेकर घर में जाऊँ। तेखर घर जाहूँ। तब बाबा हाँ। साजन जी मन में विचार करे लगिस कि संत ल खोजे लगिस, कोन संत हे तेकर घर जांव। हाँ। त दुनिया में ओतका बेर कोनो संत नहीं मिलिस। नहीं मिला। संत नहीं मिलिस त कहते संत मन के आवत ल कोनो मेर जाके मैं बैठ करके वो संत के इंतजार करहूँ। हरे हरे भाई। तो ककरो घर दुआरी म नहीं जांव, हाँ। जंगल में जाके एकांत जगह में बैठ के मैं ध्यान लगा के देखंव, संत के इंतजार करंव। कहाँ हे? जेन जंगल में बाबा जी जाकर देखिस, वही जंगल में मंगल होत रहे। होत रहे। पशु पंछी, कीड़ा मकोड़ा, डारा पाना, पेड़ पौधा, जतका जीव जंत रहे जंगल में, ते मन सतनाम, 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 सतनाम बोलत रहे। बोलत रहे जी। हो। तो सब सतनाम, सतनाम जंगल में बोलथे, गांव गोटा राज शहर में गए, कोनो सतनाम नहीं बोले, नहीं बोले। यहाँ पे जरूर कुछ ना कुछ भक्ति है। ये मन में विचार लगा के जाके बाबा, हाँ। वहां पे देखिस त चारों मुड़ा घेरे बइठे रहे, तेकर बीच म, हाँ। एक नर अउ एक नारी बइठे रहे, बइठे रहे। सतनाम के नाम लेते हुए ध्यान मग्न रहे। जय होय बाबा के। प्रेम से बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। तो ये प्रकार के वहां सतनाम भजन होत रहे, सतनाम सतनाम सब भजत रहिन। भजत हैं भैया। सतपुरुष बाबा आवत होही संतो मोर, सतपुरुष बाबा आवत होही ना। सतपुरुष बाबा आवत होही संतो मोर, सतपुरुष बाबा आवत होही ना। सतपुरुष बाबा आवत होही संतो भाई, सतपुरुष बाबा आवत होही ना। हाँ, सतपुरुष बाबा आवत होही संतो भाई, सतपुरुष बाबा आवत होही ना। काबर सतनाम परमपिता परमात्मा के आराधना करत हे संसार में? काबर रे? कोनो बीमारी में मरत हे। आहा। कोनो धन के कमी में मरत हे। मरत हे, मरत हे। कोनो बेटी बेटा के कारण तरसत हे। हौ। कोनो ताकत के कारण तरसत हे। तरसत हे। हर प्रकार के संसार में दुखे दुख नजर आवत, संसार के मुक्ति के लिए सतनाम परमपिता परमात्मा के इंतजार करत हे। इंतजार करत हे भाई। कोन मन? पशु, पंछी, कीड़ा, मकोड़ा, जतका संसार में दुखी, तेन मन सतनाम के इंतजार करत हे। वाह, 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 वाह। ये दे दुखिया के दुख ला हारे बर संतो मोर, सतपुरुष बाबा हा आवत होही ना। हाँ, ये दे दुखिया के दुख ला हारे बर संतो मोर, सतपुरुष बाबा आवत होही ना। ये दे दुखिया के दुख ला ला बहायावत होही ना। ये दे दुखिया के दुख ला हरे बर बाबा मोर सतगुरु बाबा आवत होही ना। सतनाम परमपिता परमात्मा आवत हे त का चीज के आस्था लगाए संसार के प्राणी मन? का के ये? अपन अपन दुख के अनुसार से सब अपन अपन रूपरेखा लगाए हे कि कोनो धन धर के आवत होही, कोनो पैसा धर के आवत होही, कोनो बेटा धर के आवत होही। हाँ। हर प्रकार के अपन अपन सोच के अनुसार से ओकर केंद्र दृष्टि लगाए हे कि अइसे सतनाम परमपिता परमात्मा आही त मोर बर फलाना चीज धर के लाही। जय हो। लेकिन का धर के आवत बाबा जी? हाँ। का ये? हाथे म धरे हवय अमृत धारा। हाथे म धरे हवय अमृत धारा। सब संतों के हंस करही उबारा। हाँ, सब संतों के हंस करही उबारा। हाथे म धरे हवय अमृत धारा। हाँ, हाथे म धरे हवय अमृत धारा। सब संतों के हंस करही उबारा। हाँ, सब संतों के बाबा करही उबारा। ये दे शंख मिरदंग हा बाजत हवय संतो मोर, सतपुरुष बाबा हा आवत हवय ना। ये दे शंख मिरदंग हा बाजत हवय संतो मोर, सतगुरु बाबा आवत हवय ना। ये दे। सतगुरु बाबा आवत होही ना। ये प्रकार के सतनाम परमपिता परमात्मा के भेजे साजन बेटा वहां पर जाके देखिस त दोनों नर नारी मन तपस्या में मगन रहे। मगन हे, मगन हे। और दोनों देख के बड़ा प्रसन्न होके बोले कि बेटा, जय हो, जय हो, जय हो बेटा, तुम्हार तपस्या में प्रसन्न हो, मांगो, मांगो। ओकर शरीर में जीव आत्मा ला धारण करिस। हाँ। जैसन के तैसन शरीर ला हरियर के हरियर बनाइस। वाह, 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 वाह। ये तन ला पा के बाबा, हाँ। महंगू माता अमरौतिन दोनों प्राणी नैन खोल के सतनाम परमपिता परमात्मा के दिव्य दृष्टि के दर्शन करिन, दिव्य प्रकाश के दर्शन करिन। एकर साथ में पशु पंछी मन भी दर्शन करिन। वाह, वाह। कहे, बेटा, का चीज मांगना चाहत हस, मांग। मांग ले, तोर तपस्या में प्रसन्न। हाँ। कहे, मोला कुछ नहीं चाहिए पिता, तोर दया से मोर घर में धन संपत्ति, खेती खार, माल खजाना, ऐशो आराम, सब कुछ के मैं सुख भोग डरे हंव। सब हे। मोर मन में का चलत हे, तैं जानत हस, कमजानी हस। वाह, वाह। कहे, बेटा, तैं जानत हस, मैं जानत हंव, तैं मांगना चाहत हस तेला। हाँ। ओकर बाद भी ये पूछत हंव कि तैं का चाहत हस तेला, का अपन जबान से चाहत हस बाबा जी? कहे कि हे पिता, हाँ। यदि वरदान देबे त मोला तोरे समान पुत्र दे, पुत्र के सुख मैं नहीं पायेंव। नाही, नाही, नाही। त तोरे समान पुत्र। वाह, वाह। त मोरे समान पुत्र ए संसार में कोई नहीं हे। कोनो नहीं हे। अब मोर समान तोला काला दंव, एकर सेती मोला स्वयं के रूप धारण करके तोर घर में आय ल पड़ही। आहा। लेकिन ये जंगल में नहीं आवंव। नहीं। तैं जा अपन गांव में, हाँ। अपन नाव गांव खबर बता दे, एड्रेस मोला, हाँ। अउ अपन गांव में तैं जा, वहीं पे मैं आंव। जय हो। त कहे, मोला महंगू कथे, एला अमरौतिन कथे, हमन गिरौदपुरी के रहने वाले हन। हाँ। तो बेटा तैं जा, मैं गिरौदपुरी में तोर आके प्रकट हो जाहूं। वाह भाई वाह। ये आशीर्वचन ल दे करके बाबा सतनाम परमपिता परमात्मा जी अंतर्ध्यान होइस। हाँ, हाँ। बाबा महंगू माता अमरौतिन जंगल ला छोड़ करके गांव गिरौदपुरी में आई। आगे, आगे। गांव गिरौदपुरी के नर नारी मन जब बाबा महंगू माता अमरौतिन ला ओतका दिन में देखिन त ओकर मन में आश्चर्य हो गे, कथे, हमन इमन ला मर गे होही कहत रहेन, कथे, निकल गे होही कहत रहेन, लेकिन इमन साक्षात जियत आवत हे। वाह, वाह, वाह। मन में बड़ा खुशी होइस। हाँ। अउ खुशी के साथ में गांव के नर नारी, लइका सियान, बाजा गाजा, आरती अर्घ धर के, हाँ। बाबा महंगू माता अमरौतिन ला परघाय बर वहां पे आए लगिन। अउ आके सुंदर से परघा के लेगत। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय हो। सरग ला उतर के चंदा सूरज हा। वाह जी, वाह जी, वाह जी। सरग ला उतर के चंदा सूरज हा भुइयां म आगे रे। आगे बाबा महंगू माता अमरौतिन भाग जागे वो। आगे बाबा महंगू माता अमरौतिन भाग जागे वो। ओ सरग ला उतर के चंदा सूरज हा, सरग ला उतर के चंदा सूरज हा भुइयां में आगे ना। आगे माता अमरौतिन महंगू भाग जागे ना। आगे हे माता अमरौतिन महंगू भाग जागे ना। ये दे। हाय, हाय, हाय। पान सुपारी म गांव भर करबोन भेंट, भैया ग मोरे गांव भर करबोन भेंट। नरियर सुपारी गा पान धोती मा गांव भर करबोन भेंट, भैया मोर गा गांव भर करबोन भेंट। मया पीरित के बंधन रे संगी, छोटे बड़े ला लपेट, भैया ग मोर छोटे बड़े ला लपेट। मया पीरित के बंधन रे संगी, छोटे बड़े ला लपेट, रे संगी छोटे बड़े ला लपेट। दुख हर बीतिच पहाड़ बरोबर, दुख हर बीतिच पहाड़ बरोबर, सुख के गंगा बोहा गे रे। आगे बाबा महंगू दादा अमरौतिन, भाग जागे रे। हमर मन के भाग जागे रे। या, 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 या। ये प्रकार के गांव के नर नारी मन बाबा महागुदास ला परघा के लेगिन। लेगे लगिन। बाबा महागुदास जी अइसन दयालु, अइसन धर्मी कि अपन खेती खार, माल खजाना, घर दुआर ला, जतका गरीब रहे तेला सब ल निस्वार्थ रूप में बांट। बांट दे रहिस हवय। अब वापस आई त कामा रहे। हौ। गांव बस्ती के मन कथे, "बाबा, तैं सब ला दान म दे दे, सब तैं कामा रहे, तेकर ला हमर घर चल।" मनोहर दास जी कहे, "हमार घर चल।" हमार घर। अंकलहा दुकलहा कहे, "हमार घर चल।" हमार घर। कथे, "मैं किसी के घर में नहीं जाऊं।" नहीं। बनतिस त तुमन सब जब मोर बर मया करथव, त मया के साथ साथ में मोर बर एक छोटे से कुटी बना दो, जेन कुटी में हमन दोनों रहिके परमपिता परमात्मा के नाम ला ले सकी। हौ। ज्यादा बड़े महल के जरूरत नहीं। नहीं, नहीं। बाबा जी के बात ला मान के वही गांव के बाहिर म तरिया जाए के रद्दा म गांव भर के जुर मिल करके बाबा जी के लिए कुटी बना दे। जेन कुटी में बाबा महागु माता अमरौतिन रह करके सुंदर से वहां सतनाम परमपिता परमात्मा के नाम ला ले लगे। जय हो, जय। यही प्रकार से जब कुछ समय बीत गे, 3 महीना के टाइम निकल गे। निकल गे, निकल गे भैया। रात दिन 24 घंटा सतनाम के ध्यान में मग्न रहे। तब सतनाम परमपिता परमात्मा 3 महीना के बाद में रात के समय बाबा महागु माता अमरौतिन के घर में अंगना में आके दाई अमरौतिन ल चिल्लाए लगिस कि माता, चिल्लाए लगी। मोला बेटा के रूप में वरदान मांगे, मैं बेटा तोर बन के आगे हूँ। आगे हूँ मैया। तैं मोला स्वीकार कर। जय हो, जय। जाग दाई, जाग नींद से। हाँ, हाँ। माता अमरौतिन ला तीन वचन चिल्लाई, तीसरा वचन में माता अमरौतिन जा करके देखे, अंगना ला दिव्य प्रकाश देवत रहे। जाके डंडा शरण गिर गे, शरण में। गिर गए, गिर गए। कि हे पिताजी, तैं मोला बताए ते, मैं आवत हूँ कि गांव भर ला मैं जोरे रहितेंव, सुंदर से तोला परघा के लाए रहितेंव, तोर आरती अर्घा करे रहितेंव। हाँ। लेकिन मैं पतो नहीं पाए त कतका बेर आगे, अब आके अकेला मोला रात के चिल्लाए लगे। हाँ। बहुत बड़े मोर से तो भूल होगे, मैं सो भुलाए पिता। हाँ। कथे एकर कोनो जरूरत नहीं है। मोला परघाए के, आरती अर्घा करे के, मोला वरदान में मांगेस, मैं वरदान तोर घर में आगे, आगे। मोला स्वीकार कर बेटा के रूप में। जय हो। कथे यहाँ तो रहते एक बार बेटा ल मैं बेटा मानहूँ, कोन तोला भतीजा कही, कोन तोला नाती कही, कोन तोला काका बड़ा कही। नहीं, नहीं, गलत होथे। जब तक कि तैं मोर ओदर में आके नहीं समाबे, तब तक के दुनिया में रिश्ते नाता नहीं माने, तोला खुद बेटा नहीं, नहीं। मंगनी के बेटा कहे ल धर ले। वाह, वाह। त कथे, दाई, मैं तोर कोख में समा नहीं सकंव, काबर तैं कच्चा तन धारण करके आए, नासवान शरीर तैं धरे, मैं अजर अमर। अजर अमर। दुनिया ला मुक्ति दे बर मैं आना चाहत हूँ। वाह, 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 वाह। त अइसन मत, मैं तोर कोख में समा नहीं सकंव। नहीं। त कोख में मोर नहीं समा सकत, त फिर बेटा घलक कहाँ तैं बन जाबे मोर? नहीं बन सकत। तेकर ले उपाय मोर मेर हवय। हाँ। मोला बेटा पाबे त कुछ चीज ला तोला खोए ल पड़ही। वाह, वाह, वाह। कुछ चीज ला सुधारे ल पड़ही। पड़ही, पड़ही। अब मैं जो नियम बताहूँ, ओकर नियम के अनुसार मैं तैं चलबे त मैं तोर बेटा बन जाहूँ। जय हो। ए दे आज से दाई, मैं तोर गर्भ ला गर्भवास बना देथंव। हाँ। लेकिन मैं वहाँ नहीं रहूँ। हाँ। दुनिया के नजर में तैं गर्भवती रहिबे। वाह, वाह। लेकिन मोर नियम ला तैं सुन ले, हाँ। मोर नियम के अनुसार मैं तैं चलबे, तेन दिन मैं तोर बेटा बन के आहूँ। बन जाहूँ बोले। तो बता का बात हे, तेला बता पिता, मैं नियम ला बिल्कुल मानहूँ, पुत्र पाए बर कोई भी तकलीफ ला उठाए बर तैयार हूँ। हरे हरे भैया। तब सतनाम परम पिता परमात्मा बताने लगे। हाँ। आहो यामिन अंगना ला झारी बहारी ले हव हो। ओ यामिन अंगना ला झारी बहारी ले हव हो। ओ यामिन अंगना ला झारी बहारी ले हव हो। ओ यामिन अंगना ला झारी बहारी ले हव हो। ओ नहीं तो माना दूर मीता दे हटा। करी ले हा पुराना कमाई, साहेब के घर ला पाई हा। ओ मन के दूर मीता दे हा तुमन टार, करी ले हा पुराना कमाई, साहेब के घर ला पाई हा हो। ओ नहीं तो माना दूर मीता दे हा टार, करी ले हा पुराना कमाई, साहेब के वंश पाई जा हो। ओ मन के दूर मीता दे हा तुमन टार, करी ले हा पुराना कमाई, साहेब के वंश पाई ले हा हो। दाई, सत के रस्ता रास्ता म चलबे, सत के रास्ता थोड़ा कठिन जरूर, लेकिन फल एकर मीठा मिलथे, कभू खट्टा नहीं रहे, कभू कड़वा नहीं रहे। फल एकर मीठा रथे। अब यदि तैं साधारण म कहिबे त मोला बेटा नहीं पावत, दाई, एकर लिए तोला कुछ न कुछ नियम करे पड़ही। का नहीं, मैं बता ददा। जय हो भाई। आव नइये आदर नइये, नइये सगा के सनमान हो। अउ जा घर सतगुरु डेरा न डारे, मरघट घाट समान हो। जेन घर म सद्भावना, सद्विचार अउ संतुष्टि जहाँ नहीं रहे दाई, वहाँ पे संत नहीं जाए। जहाँ कलल कइया रथे, जहाँ पे मन में खोट रथे, जहाँ पे ईर्ष्या द्वेष अंदर में भरे रथे, हाँ। वहाँ पे संत खड़ा नहीं होवय। नहीं हो सकय। यदि तोर मन में खट विकार कहूँ होही, तेला निकाल फेंक। हाँ। ए अंगना ला, घर के अंगना ला नहीं कहत हों मैं, तोर अंग ला, तोर मन ला, तोर विचार ला बदल के सतरूपी तैं रहिबे, तब तोर घर में मया हो। आ सकत हव। नहीं तो वो घर हा, वो घर घर बरोबर नहीं लगे, चाहे क्यों ना सोने सोन के भिठिया बने रहे। बहुत बढ़िया बात। वो घर हा मरघटिया बराबर लगथे, जेन घर में चार संत नहीं गिस, चार संत के जहाँ पे पाँव नहीं पड़िस, वो घर हा घर के बराबर नहीं लगे, चाहे क्यों ना बने रहे। वाह भाई। तो वइसन म मैं नहीं आवंव दाई, ओकर लिए तैं सत विचार करबे, सत रास्ता अपन मन चित ला बदलबे, तब मैं आहूँ। तभी आ सकत हूँ। काकर अंगना चहुरिया, चहुरिया नहीं तो काकर अंगना जोड़ा खाम, काकर अंगना अंधियरिया हो। काकर अंगना चमुहरिया, चमुहरिया नहीं तो काकर अंगना जोड़ा खाम, काकर अंगना जहुरिया हो। ये नहीं तो का हवा ना हरे कटबी का। वाह भाई। करी ले हा पुराना कमाई, साहेब के घर ला पाई हा। हो नहीं तो का हवा ना घर कटबी का, करी ले हा पुराना कमाई, जब साहेब के घर ला पाई हा हो। बाबा जी के भजन ला सुन करके माता अमरौतिन हाथ जोड़ के वहां पर विनती करे लगी कि बाबा, मैं जब से तोर नाम लेके तपस्या में बैठे हूँ, तब से मोर मन चित ह सब साफ पवित्र हो गए हे। हो, वाह भैया। दाई अमरौतिन उत्तर दे लगी। यामिन के अंगना चहुरिया, चहुरिया नहीं तो संता के घर म जोड़ा खाम। कपटी के घर हा अंधियरिया हो। ओ यामिन के अंगना चमुहरिया, चमुहरिया नहीं तो संते के अंगना जोड़ा खाम। कपटी के अंगना अंधियरिया। ये बात के ज्ञान ला मोला कुछ समय पहिली बता दे परमपिता परमात्मा बाबा। हाँ जी। कि आव हवय आदर हवय, हवय सगा के सनमान हो। अउ जा घर सतगुरु डेरा डारत हे, दिव्य करय परकास हो। अटल सत्य के मानने वाले यदि संत हे, एके बार तोर घर में कहूँ आ गे, त एक दिन ला कोन कहे, सात पीढ़ी तक के तोर घर ह प्रकाश रही। जय हो। जेन घर में सतनाम के चौका अमृतवाणी हो गे, सतनाम के जोत ह जल गे, ओकर घर में चार संत मन आ गे, कहूँ चार शब्द सुना दिन ना, त एक पीढ़ी कोन कहे, तोर दसों पीढ़ी अउ तोर जीवन जीवन तक के ओ घर के प्रकाश ह कभू नहीं मिटे। मात्र ओ घर के खान पान, रहन सहन अउ बोली भाषा भर सही रहे। जय हो। एक बार के सत्य में अतकन प्रकाश रथे। ये बात ला मैं जानत हूँ बाबा, वही नाम लेके तन मन ला अर्पण करके तोर नाम ला मैं लेवत हूँ। तब कहिस, यामिन के अंगना चहुरिया, चहुरिया नहीं तो संता के घर म जोड़ा खाम, कपटी के घर हा अंधियरिया हो। ओ यामिन के अंगना चमुहरिया, चमुहरिया नहीं तो संते के अंगना जोड़ा खाम, कपटी के अंगना अंधियरिया हो। ये जिहाँ दिव्य करत परकास, करी ले हा पुराना कमाई, साहेब के घर ला पाई हा। हो जिहाँ दिव्य करत परकास, करी ले हा पुराना कमाई, साहेब के घर ला पाई हा हो। ये दे। जय हो गुरुजी। तो दाई, ये रूप में मैं तोर घर में जन्म लेके नहीं आवा, मैं तो साक्षात प्रकट होके आहूँ। हाँ। त जब तक के ददा मोर गर्भ में नहीं आवे, मैं प्रसोत के पीड़ा नहीं जाने हूँ, तोर कुछ प्रकार के तकलीफ नहीं जाने, तब तक के मैं कैसे जाने मोर घर में आवत? जानहूँ? एकर तैं चिंता मत कर, आजे से तैं ये नियम ला चालू कर दे। कपिलन के गोबर वाले खुद पाले के चौक पुरा के सोन के कलश ला सजा के रख दे, नरियर मंगला पान सुपारी रख के सुबह शाम एकर पूजा करबे। वाह भाई वाह। अउ जेन दिन ये जोत ह अपने अपन जल जही, हाँ। ओ दिन जान लेबे मोर घर में सतनाम परमपिता परमात्मा हा आएच परे। वाह, वाह, वाह। अब अतको म तोर नींद पर जाए, सोए नींद में कहूँ नहीं जानेस। हाँ। तब ऊपर में घन घड़ियाल संग मृदंग बजही, 33 कोटि देवता मन फूल के वर्षा करही, सब आनंद मंगल होत रही, चारों ओर में आनंद के धुन तो भाई। ओ में तैं जान लेबे, आज मोर सतनाम परमपिता परमात्मा हा आने। आवत हे। जय हो, जय हो। ये प्रकार के नियम ला बताइस, जेला माता अमरौतिन कंठस्थ धर करके प्रतिदिन सुबह शाम नहा धो के स्नान ध्यान पवित्र हो करके वहां पर ओकर पूजा पाठ में ध्यान लगाए, 24 घंटा वो जोत में ध्यान लगाए। हो। यही प्रकार से महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना समय बीते गए। बीते। जेन में माता अमरौतिन गर्भ हा, गर्भवास बरोबर दिखे लगिस, सबके नजर में नदिया, तरिया, कुआं, बोरिंग में, रास्ता बाट में जाए, सब देख के जान लेन के माता अमरौतिन गर्भवती हो गई। जाने लगिन भैया। यही प्रकार के समय जब बीते लगिस, जब 10 महीना पूर्ण होइस, सन 1756 दिन, सम्मार चौदस पूर्णिमासी माघ के महीना, शुभ लग्न तिथि नक्षत्र मुहूर्त में, शुभ लग्न में सतनाम परमपिता परमात्मा जब छोटी सी दीप के बराबर चमकते हुए चमके लगिस। सत प्रकाश जब आइस, जेन प्रकाश के उगते ही ऊपर बादर गरजे लगिस, हवा चले लगिस, बिजली मारे लगिस चमाचम। वाह, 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 वाह। आंधी चले लगिस। हाँ जी। यहाँ प्रकार के तूफान, यहाँ प्रकार के गरजना, यहाँ प्रकार के आंधी ला देख करके दुनिया के आदमी मन अचंभा हो गए कि बिना बादर और बिना बरसात के समय ये कइसन, कैसे गरजे लगिस, कैसे यहाँ पे आवाज दे लगिस, बिजली मारे लगिस। वाह भाई। तो सतनाम परमपिता परमात्मा के संदेश रहिस कि जेमे बिजली मारत हों तेन बिजली के प्रकाश हा, जेन जेन अंधरा जिकर आंखें नहीं दिखे, जेन जेन ला मतलब अंधकार छाए हुए संसार में, तेकर लिए वो प्रकाश जाके आंखी में तेज दे, ताकि मोर जन्म ला देखे ल पावे। जान डरे। त जतका वहां पे अंधरा रहिन तेकर मन में, आत्मा में वो दिव्य दृष्टि वहां पे आके प्रवेश होइस, जेकर नजर में दिखे लगिस सतनाम परमपिता परमात्मा आवत हे। जय हो, जय हो। गरजिस आवाज एकर नाम से, जतका भैरा रहिन तेकर कान में सुना जाए कि मैं आवत हूं, तेला जान डरे। वाह भाई। कोंदा मन बोले लगे, भैरा मन सुने लगे। हो। आंधी एकर नाम से वहां चले लगिस कि जेन आंधी में वहां के रोग मंद बीमारी जतका तेन मोर जाए से, मैं जहां पर जाऊं वहां पर के बीमारी रोग मंद जतका हैजा धुकी डायरिया मलेरिया तेन सब दूर भागे। भागे लगिस। ये सत के प्रकाश हवे, सत के झकोरा एकर नाम से जतका खटिया में पड़े रहे बीमरहा डोकरी डोकरा या कतको दिन के बीमारी वाले तेन सत के प्रकाश ल पाते ही सबके मन में आनंद आ जाए, सबके तन की बीमारी ह भाग जाए। हरे, हरे, हरे। जतका बांझन वहां भोगत हे बच्चा के बिना, तेन माता अमरौतिन पाइस, तेनो प्रकार से सबके कोख में बच्चा जन्म ले। जय होय भाई। यह सब सत्य ज्ञान के सत्य प्रताप ल वहां दे लिस, तेकर बाद सतनाम परमपिता परमात्मा बालक के रूप धारण करके माता अमरौतिन के पलंग में आके हाँ, हाँ। बच्चा के रोना ला सुन के माता अमरौतिन बड़ा आनंद के साथ में जाग के बाबा महागु ला बताइस कि बच्चा के अवतार लिस। बाबा महागु जी जान करके बड़ा खुशी के साथ में गांव बस्ती में जाके खबर दिस। ओकर सेवा करे बर सतनाम परमपिता परमात्मा यहाँ के नारी मन कोनो मत छुए कि इच्छा नाम के कन्या ल कथे के बेटी, तैं जा वहां पे सतनाम के जन्म होय, वहां पर जाके सेवा बजा के तैयार। वाह गुरु वाह जी। तब सतनाम परमपिता परमात्मा का आदेश ला मान के इच्छा नाम के कन्या हा एक डोकरी के भेष बना के रस्ता म आवत रहे, जेने रस्ता म बाबा महागु जी जात रहे। जय हो। कथे, "कहाँ जात हस बेटा?" कथे, "मैं कोनो सियानी ला बुलाए ल जात हूँ दाई, मोर घर में बच्चा अवतार ले बड़ दिन म।" हाँ वो। त कथे, "कहाँ कोन ला तैं बलाए ल जाबे बेटा, काकर दुवारी, काकर घर म जाबे? मैं ठलहा महीं चल दे हूँ।" चल दे हूँ। त कथे, "तैं सियान आदमी दाई, कहाँ जाबे? मैं तो डोंगरी पहाड़ म मोर घर हे।" हाँ वो। उबड़ खाबड़ रास्ता हे, सियान सामरथ आदमी कोनो मेर गिर गे त हंसी दिल लगी हो जाही। वाह, वाह, वाह। कथे, "ओकर चिंता मत कर बेटा, मैं अतका कन बल राखे हूँ कि तोर बेटा के सेवा बजा लूँ, अतका कन ला बचा के रखे हूँ। हाँ। चल, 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 मैं जा।" वाह भाई। त कथे, "तैं कहीं के मरम ला जानत, नहाए हच कि नहीं नहाए हच? तैं साफ हच कि नहीं हच, त कइसे मोर बेटा ल तैं जाके छू देबे? कतका दिन म मोर बेटा मोर घर म जन्म ले हे, त कतका दिन म मैं अतका कन सुख ला पाथे, कइसे तोर ले जा मैं साफ सफाई लेगे?" तब बोले लगिस। हाँ। बोले गुरु घासीदास बाबा की जय हो। इदरी गिदरी छपक छिंदुल, ए डोकरी भोभली सतनाम बोल। इदरी गिदरी छपक छिंदुल, ये डोकरा भोभला सतनाम बोल। बोल, बोल, बोल ना। बोल दाई, मामा दाई, बोल रे, इदरी गिदरी छपक छिंदुल, ये डोकरी भोभली सतनाम बोल। तैं नहाए धोए हस कि नहीं नहाए धोए डोकरी? पहिली सतनाम के सुमरन कर ले, सतनाम ला तोर मुखारबिंद से बोलत सुनिहंव त तोर लेगहूं। तब तोर लेगहूं, नत नहीं लेगंव फालतू घर गरू। डोकरी सतनाम परमपिता परमात्मा के नाम ला बड़ा हृदय से लीस, हाँ। जेला जान करके बाबा महंगू बड़ा खुशी होगे, वही डोकरी ला लाइस। आके डोकरी सुंदर से सेवा बजाइस, ओकर नहवाइस धोवाइस, हाँ। लइका ला सुंदर से सेकिस चुपरिस। सेके लगी। अपन मन के जतका रूढ़िवादी के अनुसार से जतका ओकर क्रियाकर्म करना हे, ते सब ला करके डोकरी बड़ा सुंदर से लइका ला नहवा धो के तैयार कर दिस। जय हो। कथे, बेटा, एदे सेवा बजा देंव, हाँ। एदे मैं जात। जात। त दाई, आज तो तोला कुछु नहीं दे सकत हंव, हाँ, छट्ठी के दिन तैं आबे, कुछु न कुछु तोला जरूर दान जरूर देहूं। बड़ा आनंद के साथ में वहाँ बाबा महंगू माता अमरौतिन वहाँ पे रहे लगिन। गांव बस्ती में जाके कुछ दिन के बाद में, दो चार दिन में गांव बस्ती में निमंत्रण दिस कि मोर घर में बच्चा अवतार ले हे रे भाई, जैसे सबके घर में प्रक्रिया है, तेने प्रकार से मोर घर में आनंद मंगल होही। हाँ। सब जुर मिल के आके यहाँ पर आनंद मंगल मनाओ। आनंद मंगल मनाओ। गांव भर के दुख पीरा तो भागे रहे, कनवा मन के आंखी मिले रहे, भैरा मन के कान सुनाए रहे, बीमारी पड़े रहे, खटिया लूट बैठे रहे। जय हो। सबके घर में आनंद रहे। आनंद रहे भाई। घर में तोरन पताका, चाय पानी, बाजा गाजा, सबके घर में आनंद। जतके कन बाबा महंगू घर में आनंद, ततके कन गांव गिरौदपुरी में घरो घर आनंद। हाँ। कहे कि ओकर घर में अवतार ले हे, बाकी घर भर, संसार भर में, गांव भर में सबके घर में अवतार ले हे। वाह भाई। जाके सब आनंद मनाबो। जय हो। सब बाजा गाजा लेकर के आनंद मंगल के साथ में नर नारी लइका सियान सबो झन वहाँ आके सुंदर से बाबा गुरु घासीदास के जन्म में उत्साह मनाए बर, आनंद मनाए बर तैयार हो। तैयार। ए मन ल देख के 33 कोटि देवता मन कथे कि हम तो एमन चुक्कुल म जाथन। हाँ। सब तो नर नारी मन तो आनंद मंगल मनावत हो, हमन ठलहा होथन त का मतलब के? का मतलब के? देखे भर ला, ताली बजाए भर ला हमन आएन, त हमू मन जाबो। चलो, तो इही गांव के जतका आदमी रहिथे, तेकर कोनो काका, बड़ा, मौसी, मौसा, मीत, मितान, समधी, सगा, जतका के रिश्ते नाता रहिथे, तेकर सबके भेष बना के उहू मन आगे। गांव गिरौदपुरी में पांव भूमि जगह नहीं, अतका आदमी। वाह, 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 वाह। अउ जगह जगह में बाजा गाजा, आनंद मंगल, तोरन पताका, बाजा फटाका, नाना प्रकार के आनंद मंगल वहाँ मनाए लगिन। अउ सबके सब एक ठन आनंद मंगल लगावय। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। Sheila Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.